मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम महात्मा गांधी की जय महात्मा गांधी की जय नेताजी सुभाष चंद्र बोसू की जय नेताजी सुभाष चंद्र बोसू की जय शहीद खुदीराम की जय शहीद खुदीराम की जय प्रफुल्ल चाकी की जय प्रफुल्ल चाकी की जय बाघा जतीन की जय बाघा जतीन की जय मास्टरदा सूर्य सेन की जय मास्टरदा सूर्य सेन की जय विनय बादल दिनेश की जय विनय बादल दिनेश की जय इतिलता वाद्देदार की जय इतिलता वाद्देदार की जय भगत सिंह की जय भगत सिंह की जय भगत सिंह की जय जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद महात्मा गांधी की जय महात्मा गांधी की जय नेताजी सुभाष चंद्र बोसू की जय नेताजी सुभाष चंद्र बोसू की जय शहीद खुदीराम की जय शहीद खुदीराम की जय बाघा जतीन की जय बाघा जतीन की जय विनय बादल दिनेश की जय विनय बादल दिनेश की जय मास्टरदा सूर्य सेन की जय मास्टरदा सूर्य स्वाधीनता दिवस की जय नेताजी सुभाष चंद्र बोसू की जय स्वाधीनता दिवस की जय वंदे मातरम वंदे मातरम खुदीराम बोसू की जय खुदीराम बोसू की जय प्रफुल्ल चंद्र राय की जय विनय बादल दिनेश की जय সারা দেশবাসীর প্রতি যে আহ্বান আমরা যে সমস্ত শহীদদের কথা বললাম নাম উচ্চারণ করলাম তাদের বহু আত্মত্যাগের মধ্য দিয়ে আমরা ভারতবর্ষের মানুষ স্বাধীনতা লাভ করেছি তো এই স্বাধীনতাকে রক্ষা করা এবং আমার দেশটাকে গঠন করা আমাদের প্রত্যেক ছাত্রছাত্রী যাদেরকে বলা হচ্ছে জাতির ভবিষ্যৎ তারা যদি দেশটাকে সুন্দরভাবে সুষ্ঠুভাবে গড়ে তোলার চেষ্টা করে এবং রক্ষা করতে পারে তাহলে স্বাধীনতা দিবস উদযাপন করা হবে সার্থক সেজন্য আমি সমস্ত প্রিয় ছাত্রছাত্রী সকলকেই অনুরোধ করছি যে যেখানে অধ্যয়ন করো না কেন পড়াশোনা করো না কেন জাতির সেবা আমি সকলকে আহ্বান করছি যে যাতে আমরা আমাদের দেশের স্বাধীনতা কখনো রাখতে পারি আমরা বলতে পারি সেরকম আদর্শায়িত হয়ে আমরা সকলে নিজেদেরকে তৈরি করব এই আমার আহ্বান এই কিছু কথা বলে তোমাদের সকলকে আবার আন্তরিক অভিনন্দন শুভেচ্ছা জানিয়ে আমার কথা